ठीक है। हाणे अॼु जेको आहे पाण वेंटिलेटर जेको आहे उहो सिखी रहिया आहियूं। उनजी मोस्टली जो सिंपल सेटिंग छा थींदी आहे ऐं कीअं कीअं उनजे मुंड ते पाण रखिबो आहे, बेसिक शयूं जेके आहिनि उहे पाण सिखंदासीं। जीअं पेशेंट खे स्टैंड बाय ते रखंदासीं त सेटिंग जेको आहे दॿाए रखंदासीं, त थोरी देरि प्रेस करे रखंदासीं त इन सेटिंग जेको आहे उहा न्यू सेटिंग ओपन थी वेंदी आहे। ठीकु आहे। हाणे मोस्टली ॿ शयूं हूंदियूं आहिनि वेंट में, हिकिड़ो पाण पेशेंट हूंदो आहे इन्वेसिव हूंदो आहे, ॿियो नॉन इन्वेसिव हूंदो आहे। इन्वेसिव माना का बि शइ इन माना जीअं ETT पाण पास कंदा आहियूं त उहो इन्वेसिव थी वेंदो आहे। नॉन इन्वेसिव जंहिंमें पाण बायोपेप या सीपेप लॻाईंदा आहियूं, जंहिंमें का बि शइ इन न कंदा आहियूं, उहो प्रोसीजर नॉन इन्वेसिव थींदो आहे। हाणे पाण वटि न्यू पेशेंट आहे या प्रीवियस पेशेंट। न्यू पेशेंट माना को न्यू पेशेंट अचे थो त उन वरी डेटा पाण खे न्यू लॻाइणी आहे। प्रीवियस पेशेंट आहे त पोइ उन लाइ में सेटिंग जेको पहिरीं पाण जेको लॻाई उहो कंटिन्यूस टोन में अप्लाई थी वेंदी। पाण अचो न न्यू पेशेंट में। ठीकु आहे। हाणे न्यू पेशेंट ईंदासीं। न्यू पेशेंट